मन ला। ये देवेश जिवानी हे, ते आथे, फैक्ट्री अंदर आथे अउ अश्लील गाली गलौज करथे। लेडीज रहन चाहे जेंट्स रहे, कोई भी ला कुछ भी गाली देवत रथे। मजदूर के हमर, एहे मन कभी हमर मन के दुख दर्द मालिक ह नहीं समझिस। हमेशा आही अउ ताव में आही अउ हमेशा गाली देत रही। कभी हमर मन के रोजी रोटी ना सही दिस हे, ना हमर मन के दुख दर्द ला समझिस वो मालिक ह। अइसन मालिक ह हमर मन के भविष्य ला कभी वो ह हमर देख के नहीं चलिस। ये मालिक ह हमेशा मजदूर मन के शोषण करत, त एमे शासन के कुछ, शासन के आँखी नहीं दिखत हे। हमन शासन ला इतना गोहरात हन, लेकिन हमर दुख दर्द नहीं। शासन के आँखी फूट गे। फूट गे हे ओकर आँखी ह। हमन ला खाली वोट मांगे ला आथे। का हमन वोट दे बर हन का? छत्तीसगढ़िया मन ला इतना बेवकूफ समझथे शासन ह। फेर आथे, शासन आथे, अपन थैली भर लेवत हे अउ चले जात हे। अउ वह ऊपर से हमन ला समझा देथे कि मजदूर हो, तुमन मजदूर जैसे रहा, अउ वो मालिक मालिक रही करके। त कतका दिन ले हमन इसने फैक्ट्री मालिक के अत्याचार ला सहत रहबो हम? शासन ला तो भी कुछ खोलना चाहिए, ओकर आँखी दिखना चाहिए। आँखी मुंदा गे हे का? आथे वोट मांगे भर भर आही, तहन ये करबो, वो करबो, मजदूर के सुनबो, अउ किसान के सुनबो कि कथे, कहाँ सुनत हे? हमरे गांव घर में हमरे जमीन ला ले ले हे, अउ लेके हमन ला लइका सही भुलवारे सही भुलवार भुलवार के ले ले हे। हमरे गांव घर में हमन ला काम नहीं मिलत हे। बाहर के, बाहर, दूसर प्रदेश से आदमी मन आत हे अउ इहाँ काम करत हे, साल भर रहत हे, इहाँ जमीन लेवत हे, कब्जा करत हे। के जमीन ला बेचे हन का भाई, बता, हैं? त ये हमरे जमीन ला हमी मन ला बेचे हन, ये जमीन में हमन फैक्ट्री खोलत हे, चल बेचे हन हमन, बढ़िया बात हे। चल हमर नोनी बाबू कमाही, ये फैक्ट्री रहे रही त ऐसे कि के एहे करे हन का, का लगा हन का, हैं? त वो सेठ ह लान लान के बाहर के आदमी मन ला भरत जात हे। हाँ, हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला, बहिनी मन ला, हमन कमात हन, तेला सब ला बाहर एक एक करके, एक एक करके सब बाहर निकालत जात हे। त एकरे बर हरे कब शासन प्रशासन के आँखी नहीं दिखत होही? तुंहरो मन से हाथ जोड़ के विनती हे, हमर सहयोग करो। तुंहरो मन से हाथ जोड़थों भाई हो कि सहयोग करो ये सब चीज में हमर, अउ गांव के दीदी भाई बहिनी मन से भी निवेदन हे कि हमर मन के सहयोग करहू भाई सब। एकरे बर सबसे मेन विनती करत हूँ। तारीख के करना हे भाई सब, 2 दिसंबर के। जोहार छत्तीसगढ़। जय। जोहार छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, जय जोहार छत्तीसगढ़।